सर्वेषां भक्तजनानां श्रीमहालक्ष्मी परदेवता सम्पूर्णानुग्रह कृपाकटाक्षसिद्ध्यर्थं श्रीमहालक्ष्मी महामन्त्रहवनाख्यं कर्म करिष्ये। ओं श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः स्वाहा।